अरे कही गो के गईले में अंदर हो तोर सामान न समुंदर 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 हो। अरे डीजे सरोज रिकॉर्डिंग स्टूडियो अंदर रोड सिवान नवाता कदेही सगरो जियान अपन देहु जवानी दूध के दूध भइल तोरो निकल गइल पानी देह झूल गइल सब फूल गइल अब तोर तो पोल खुल गइल ते त कहत रहली त भवंडर हो तोर सामान न समुंदर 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 हो। डीजे नवाता तोरा में मजा खत्म बा तोरो बाजार अब बनबा झूठो के तोरो भरम बा मिथलेश साहनी में दम बा रंजन लाल हो सवाल हो खड़ा करता बाबा वाल हो नाही सुध बाबे पूरा खंडर हो तोर सामान न समुंदर हो